यलया चाकुपाटय् तःननि दिवाली गुथिं न्यायेका वयाच्वंगु ख्यः न्हियान्हिथं अतिक्रमण व अव्यवस्थित जुयाः ख्यः हे मदइ ला धइगु ग्याःचिउ ब्वलंगु दु। दच्छि निक्वः दिगुद्यः पुजा सञ्चालन यायेमाःगु ख्यलय् अन त्वालय् च्वंपिन्सं ख्यः अतिक्रमण नापनापं घर निर्माण सामग्री व फोहोर वांछ्वयेगु डम्पिङ साइटया रूपय् परिणत याःगुलिं दिगुद्यः हनीपिं गुथ्यारतय्त द्यः दर्शन यायेत समस्या जूगु धकाः गुथ्यारतय्सं धाःगु दु। तःननिसं चाहिँ न्हापा नं हे चाहिँ दुर्गाद्यःया रूपं चाहिँ कया वयाच्वंगु थ्व ख्यः खः। थ्व ख्यलय् चाहिँ जिमिसं चाहिँ न्हापा नं हे चाहिँ वर्षय् छकः वया चाहिँ थन वर्षय् निक्वः वया चाहिँ तःधि त्वाःया मंकाः कमिटीया हैसियतं चाहिँ सचपुजा भ्वय् व फागु पुन्हिया अनुपातं चाहिँ सचपुजा भ्वय् व अन वया देव पुजा खुन्हु प्यंगू पुन्हि अर्थात् ज्यापु दिवस उगु सन्दर्भय् चाहिँ अन देव पुजा वया चाहिँ ख्यलय् वया चाहिँ नवयेगु कार्यक्रम दु खः। अझ आः थ्व जुयाच्वंगु सन्दर्भय् चाहिँ कया चाहिँ पटक पटक जिमिसं चाहिँ आह्वान याना थ्व जुन घर निर्माण यानातःगु सामग्री व फोहोर व्यवस्थापनया लागि चाहिँ पटक पटक वडा अध्यक्ष लगायत सम्पूर्ण वया चाहिँ दबाब बियाः थ्व हटे मयाःगु खँ दुगु जूगु कारणं यानाः थुकियात चाहिँ व्यवस्थित रूपं चाहिँ थ्व हटे यायेगु र अले न्हापा जूगु थ्व संरक्षण गुगु किसिमं जुयाच्वंगु खः यथार्थ छिमिसं बुझे जुइगु लागि थ्व गुगु खः थन कम्पाउन्ड गथे यानाः थ्व देय्‌या ख्यःयात चाहिँ यथार्थ पट्टि जक चाहिँ मजुइक ख्यःया रूपं चाहिँ तयाः फयेमा धकाः थ्वय्‌का वयाच्वंगु खः। अय्‌जुयाः चाहिँ थुकिसियां चाहिँ ग्वाहालि यानाः सम्बन्धित निकाय वडा जुल, 10 वडा वडा जुल, अन वया चाहिँ नगरपालिका सकसियां थुकियात बिचाः यानाः चाहिँ थुकियात चाहिँ सम्बन्धित चिजय् चाहिँ ध्यान तयाः चाहिँ थ्व सरसफाइया लागि चाहिँ केन्द्रित यानाबिल धकाः अझ बांलाइ। अले नापं चाहिँ सम्पूर्ण त्वाःबासीपिनि गुथि संस्थापिन्सं चाहिँ थुकियात चाहिँ ग्वाहालि यानाबी धकाः आपालं विश्वास कयाच्वंगु खः। अय्‌जूगुलिं याकनं सकसिया मार्फतं चाहिँ थ्व जुन फोहोर जुयाच्वंगु द्यः भाःयात अप्ठ्यारो जुयाच्वंगु थ्व सामानत यथास्थित चाहिँ तुरन्त सफा यायेगु पद्धतिं पहल यानाबी धकाः आशा र भरोसा कयाच्वना। तःननिया गुथ्यारतय्सं उगु थाय् तत्काल स्थानीय सरकारं संरक्षण यानाः ख्यःयात व्यवस्थित यायेत इनाप याःगु दु। थ्व जग्गाय् चाहिँ लालपुर्जा चाहिँ दु ल, प्रमाणित लालपुर्जा चाहिँ मरु जुल। प्रमाणित लालपुर्जा झीसं थ्व अन क्वय् च्वंगु अमात्यतय्गु देय् पुजा देय् ख्यः धकाः धयाच्वंगु दु। वय्‌कःपिन्के चाहिँ सम्बन्धित निकायत पुष्पमान अमात्यके धाःगु उके चाहिँ पुर्जा दु ल। व पुर्जा जिं फोटोकपी कयाः हयातःगु दु। नापी नक्सा नं हयातःगु दु। नापी नक्सा अनुपातं चाहिँ चातःपुलि जग्गा दु धकाः धाःगु सन्दर्भय् कयाः चाहिँ आः वया चाहिँ अन वया चाहिँ 45 सालय् चाहिँ थ्व सहकारी नामय् चाहिँ नामांकन जुयाच्वंगु खँ दु। आः थ्व गय् खः छु खः, आः 45 सालं चाहिँ सहकारी नामय् चाहिँ नामांकन जू धकाः धयागु गय् खः, व यथार्थ बुझे जुइ नं माःगु खय्‌त ला थ्व तःननि दिवाली गुथिपाखें चाहिँ संरक्षण जुया वयाच्वंगु नं खः। छाय्‌धाःसा थ्व वर्षय् छकः झीसं वयाच्वंगु जुयाः चाहिँ सम्पूर्ण चाहिँ सार्वजनिक जूगु कारणं यानाः सकसियां उकिं चाहिँ अन ख्यःया रूपं चाहिँ न्ह्याम्हसिं न्ह्याः वःसां चाहिँ भ्वय् नयेगु थाय्, देय् पुजा यायेगु थाय् जुयाः चाहिँ जिमिसं चाहिँ यथार्थ सकसिनं चाहिँ थुगु किसिमं चाहिँ भिं जुइमाः, च्वने थाय् दयेमाः धकाः सन्दर्भय् कयाः चाहिँ जिमिसं पहल यानागु खः। आः वया चाहिँ थ्व सम्पूर्ण थ्व थय् फोहोर तयातःगुलिं भतिचा सकसियां नं वाःचाः जुयाः चाहिँ याकनं छ याकनं थ्व फोहोर चीकाबी धकाः आह्वान यानागु खः। अय्‌जुयाः चाहिँ फुक्कं थ्व फोहोर याकनं चीकेगु लागि छकः सम्बन्धित निकायपाखें नं ध्यान बियादिल धकाः बांलाइ धकाः ताय्‌का। अथे थःपिनिगु खँ तत्काल कार्यान्वयन मजुल धाःसा संघर्षय् क्वहां वयेगु धकाः तकं ख्याच्वः ब्यूगु दु।